पुष्प चढ़ावां तो अछूता कोनी वे भंवरियों बिगाड़िया। जय हो। चंदन चढ़ाऊं तो भी अछूतो कोनी वो सर्पों बिगाड़ियो। अरे। और आ काया चढ़ाऊं तो भी अछूती कोनी, क्योंकि कर्म हकरा घणा करियोड़ा है। ओहो। काया चढ़ाऊं प्रभु कोनी अछूती, काया ने कर्मों बिगाड़ी। बिगाड़ी। पांच चरण जती गोरख बोले प्रभु साईं तेरा नाम है अछूता। अछूता। नाम लो जके मोने आवड़ लागे, बाकी कोई चीज मारे बने आवे कोनी। हाँ, कोई पल्ले नी पड़े। तो केवे, एक भाई कोई थैली मास्टर हो, रस्ते रस्ते जावतो हो, बीच में कोई दुकान आई, पूरी बोतल खरीदने भाई साहब हगड़ो ढंग रो पैग लगा परो। अरे। और रस्ते रस्ते जावे। भाइयो भाई। आगे शंकर भगवान रो मंदिर पड़तो हो। अरे। तो पींदोड़े आदमी रो ठा पड़े, घणी भाव आगे हूँ आवतो दिए जणो। अरे। पुजारी महाराज देखियो, बेटा गाड़ी रो अवलोड है। एलाइनमेंट बिगड़ियोड़ो है। भाइयो। बैरिंग बीजा गियोड़ा लागे है। अरे। यानी आदमी फेल है, माथाकूट करी, आपे कठी ओळे जान छिपी जाऊं, पाछो गयो पूछी बारे आऊं, कुण माथो लगाई? जय हो। पुजारी महाराज लारे कोई कमरे में जान छिप गया। जय हो। और भाई आयो शंकर भगवान रे हामी ऊभो रेने आवती केवे, और शंकर जी। कोई बात है? क्या हाल चाल है? जय हो। नमस्ते हमारी तरफ से। अरे। पुजारी महाराज कह रे, हाव पागल आदमी है, पण जोर काई करो, एकले ने धारे कोनी बैठो। हाँ, ठेठ आए ने भिड़िया। पाछो गयो, पुजारी जी बारे आया। अरे। सोटो बीजो नोकियो, मंदिर पवित्र करियो। जय हो। पण एड़ा काई है कि नशा पता करणी और एक चीज दिमाग रे माय झल जावे तो वा छूटे कोनी। जल्दी नी छूटे भाई। दूजोड़े दिन भाई टाइम भी। अरे। भाई पाछो आयो। ओहो, आगे जाके। 2-3 दिन तो शंकर भगवान ने शंकर जी, शंकर जी कह्यो। जय हो। तीजोड़े दिन आयो। जय हो। पुजारी जी महाराज तो छिप गया लारे जान। भाइयो भाई। और भाई मूर्ति रे हामी ऊभो रेन के, और शंकर। ओहो, ठेठ आयगा। काई हाल चाल है? थारे तो मौज है, बैठो बैठो भोंग पिए है। हाँ, मारे तो फड़े ही पड़े। और क्या बात है शंकर, हमेशा थू यूं ही मौज करतो रेजे। देखो शंकर भगवान ने आशीर्वाद दे। जय हो। अरे जलमे सूरवीर। हाँ, तीजोड़े दिन पुजारी जी महाराज काई करियो, शंकर भगवान री मूर्ति एक पाड़े रख दी। जय हो। और गजानन जी री छोटी मूर्ति आगे रख दी। जय हो। टाइम भी भाई आयो। ओहो। गलो काढ़ियो, शंकर भगवान ने देखिया कोनी। ओहो। गजानन जी महाराज री मूर्ति पड़ी। जय हो। भाई री नजर पड़ी, नजर पड़ता ही माथे हाथ फेरियो, और पप्पू। जय। क्या हाल चाल है भाई छोटू? जय हो। ठीक ठाक चल रहा है ना सब? ओहो। ठीक है, पापा आए तो बोल देना कि अंकल आज भी आए थे। ओहो। तो आपों ने गजानन जी महाराज हूँ, शंकर भगवान हूँ, गुरु महाराज हूँ, विश्वकर्मा जी भगवान हूँ, सभी देवी देवता हूँ, आ ईज विनती करणी कि प्रभु म्हाने बुद्धि दे। ओहो। जको सीधा सीधा मंदिर आन हाथ जोड़े जितनी क्षमता भी म्हाने दे थू। जय हो। नहीं, नहीं, एलाइनमेंट बिगड़ियोड़ा, बैरिंग गियोड़ा मंदिर में जावे तो काम नहीं आवे। हाँ, बोलो गजानन जी महाराज की जय हो।